बॉलीवुड एक्टर विक्रांत मैसी हाल ही में एक इंटरव्यू में एगो बड़ा खुलासा किले बाडन। ऊ कहलन कि भले ही ऊ आज आपन मेहनत से सफलता के ऊंचाई पर बाडन, लेकिन फिल्म इंडस्ट्री में आजो ऐसन कुछ लोग बाड़े जे ऊ लोग के छोटा कमतर समझेला। विक्रांत कहलन की हम जानत बानी की इंडस्ट्री में बहुत लोग हमके एक्टर के तौर पर पसंद न करेला, बाकिर यह बात हमके हर दिन और ही मेहनत करे के प्रेरणा देला। जब विक्रांत से पूछल गिल की का स्टार किड्स के चलते ऐसन महसूस किले बानी त ऊ साफ साफ कह देलन, ई सिर्फ स्टार किड्स के बात ना हा, बात ता ओह लोगन के बाजे दूसरन के छोट समझेला। एमे कुछ लोगन के आदत होखेला कि ऊ हमेशा दूसरन के कम आंकस। विक्रांत आगे कहलन, ऐसन लोग आजो बा, बाकिर हम मानत बानी कि ई लोग जरूरी भी बा, काहे कि इहे लोग हमार अंदर के आग के जिंदा राखेला। ई लोग हमके चुनौती देला, उन्हें चुनौती हमके आगे बढ़े के ताकत देला। जब पूछल गिल की कई बात उनकर मानसिक स्थिति पर असर डालेला तब विक्रांत मुस्कुरात कहले, बिल्कुल ना, बल्कि ई निगेटिव सोच हमके और ही बेहतर बने के प्रेरणा देला। जब रुआ के कम संभल जाला त रुआ ओह लोगन के गलत साबित करे के जोश से भर जानी। हम ओह लोगन के नाम ना ली, लेकिन हम उनके शुक्रगुजार जरूर बानी। विक्रांत मैसी के ई बयान न सिर्फ दिल से निकलल बा, बलुक हर ओह व्यक्ति ला प्रेरणा बाजे संघर्ष के राह पर बाड़े। ऊ देखावत बाडन की नेगेटिविटी के जवाब सफलता से दीहल सबसे बढ़िया तरीका हो खेला। चैनल के सब्सक्राइब करी।